ओहो, पाळो ही बहुत आज तो, पाळो बहुत है। बेटा बींदणी, बेटा चा लियो, आज तो पाळो ही बहुत है। हे भगवान, एक तो डेण पार कोनी पड़न दे, आ ठंड पड़न लाग री है। इयां कोनी भई बिचारी बींदणी काम करके 2 मिनट आराम कर लेसी, पर नहीं, ओ ही पार कोनी पड़न दे, घड़ीक होवे हेलो मार ले। अरे तो पाळे में तो जक ले लियो, क्यां में हेलम हेलम लाग रिया हो, के बात है, के चाहिए थाने, या बताओ। ओ बेटा, मैं इयां कहूँ भई चाव कपड़ो ल्या दो तो मैं खेत में गेड़ो मारी आऊँ, खेत संभाली आऊँ। तो आधे घंटे पहला पीबा के ही। ओ बेटा, पाळो बहुत है, हाड कोनी संदे। अच्छा, थाने इयां दिखे पाळो बहुत है, थाने इतनी तो फिकर कोनी, पाळे में बीनणी इतना डांगरां को काम करण लाग री है, घर को खोरसियो करण लाग री है, तो मेरे के मशीन लाग री है, माणस हूँ मैं भी। बेटा, के हो तो एक कप चा को ही है, फेर के हो गयो तो? आ थारे दिन में एक कप, एक कप करके चा केड़ा कितनी चा पी जाओ थे, मेरू कोनी बणाईजे, या तो आप ही बणा के पी ल्यो। ओहो बेटा, इतो तूफान मचाणा री के बात है, एक कप चा को ही तो के, ल्या दो, फिर मैं खेत जाऊं, खेत ही तो संभालनो है, बहुत दिन हो गया गयो कोनी। शाबाश, खेत में के संभाल रहा हो भाई, के बीज राख्यो इसो थे खेत में जको संभाल के आणो पड़े थाने? ओहो, कठे ही पाणी लगाणो, खेती संभालनी, कोई जानवरां नुकसान तो कोनी कर दियो के, तो खेत तो संभालनो तो पड़ेगो। नहीं, मने एक बात बताओ थे, इतो ही खेत संभालण को जी करे जद आध पर क्यां में दे राख्यो है भाई? आधो डंगो तो ले जे बे, अर गेड़ा मारबो करो थे। बेटा, मैं तो घणो ही चाहूँ भई घरूं खेती कर ल्यूं, पर छोरो पढ़े है, जद मैं आ बात कहूँ भई छोरो कठे नौकरी लाग जाए तो तेरो घर बन जाए, तो आगे थारी जिंदगी आसान हो जाए। जद करके आधी आपां ने खेत देणो पड़े। अरे घर के बांधो थे, ई हिसाब तो मने बांध राखी है। बता, इतो खोरसियो है घरां रो, थे माचो झाल लियो और बिने नौकरी पर टपा दियो, मैं क्यांगे लागूं, इयां बताओ मने थे। वो केड़ा कद नौकरी लागसी, कद मेरे जीने सुख होवेगो, पर मैं पूरी हो जाऊंगा बीं ऊं पहला, मने ठा है। बेटा, मैं तो थारो भलो ही सोचूं भई आगे जिंदगी संवर जाएगी थारी, क्योंकि अगर नौकरी लाग गयो तो थारी आगे जिंदगी सफल हो जाएगी। अर जे नौकरी ना लाग गयो तो? बेटा, आ तो आपणी कोशिश है, मालिक अच्छी करेगो, इसी कोई बात कोनी। थे सबर राखो, सारा ही काम होएगा। अरे तो सबर थे भी राख ल्यो माड़ो मोटो फेर, क्यां में खून पी राखी है मेरो बिना ही काम को। देखी मने हेलो ना मार दियो अब, आथणा री रोटी खा लियो सीधी, बारे दफा हो जाओ, कम कम घर को काम तो कर ल्यो, अठे पड़िया तो यही सेकोगा थे। चलो भाई, के इलाज है, जियां मालिक करेगो बियां ही होवेगी। हैं? किने दोष द्यां? चलो खेत में ही देखां, कोई चा चू कोई पियांगा भाई। ले भाई, 2 घंटा लागेगा पाणी में, 2 घंटा में रुपया बणेगा 500, न्याल ही हो ज्या। पर पाणी आयो तो कोनी जे। ले, पाणी के कंचन की आवे है। हद होगी, मेरे कन के काम है, पीसा पासा ना मांग ले। राम राम। राम राम, कियां विक्की? मैं तो ठीक हूँ, तू सासरा कद आई? मैं तो अभी आई, तेरी भी हद हो रही है। तू अठे फिरे यार, घर संभाल दाण। मैं किंगो घर संभालूं? मेरे तो है ही कोनी घर। नहीं, तेरो तो कोनी, जकांगो है बांगो तो संभाल ले, कीं पुन ले ले। जकांगो है बांगो संभाल ल्यूं। अरे बियां तो मैं लगभग सारा गांव को ही संभाल राख्यो है, किनी छोड़्यो ही कोनी। पर तू किंगो संभाल को के यार, पुन कठे करणो है, ले पुन ही कर लिया, हाँ, पुन करे तो काम ही आसी। दबा दब सेवा को मौको दे, घर सिद्ध करां आपां। देख विक्की, ज्यादा माथा पच्ची करिया तो कोई फायदो कोनी। घर संभालनो है मेरे बाप को। मैं नी, अब सासरे हूँ आई हूँ और बारने पुठी मुड़ के आई हूँ। क्यों, थारे के कमी है? बढ़िया जमीन है, बढ़िया तेरे भाई नौकरी की तैयारी करे, के दिक्कत आ गई? सारो कीं है म्हारे, कोई कमी कोनी, कमी है मेरी भाभी में। अभी मेरे बाप ने नी मेरे सामने काढ़ी है घरूं। के बात होगी, लड़ाई होगी के? लड़ाई करके काढ़ी है कप चा खातर। अच्छा, इयां के, यानी काके ने सुख कोनी फिर? जमा ही सुख कोनी, मेरो बाप तो ज्यूं भाभी आई जद को दुखी है। अरे मैं तो बारने मुड़ के अठे आई हूँ थारे कन। थे घणी स्कीमां लड़ाओ नी, अब कोई स्कीम लड़ाओ जिको मेरे बाप को घर बसा दो। अरे टेंशन क्यां में ले, जिसो तेरो बाप लागे, बिनो बढ़िया मेरे काको लागे, आधी रात ने काम आवे, घर बसा द्यांगा आपां, कोई दिक्कत कोनी, तेरे भाभी ने सेट कर द्यांगा। मैं इयां कहूँ, तेरे कन कोई जेंट्स बिंटी है के? जेंट्स बिंटी मेरे कन तो कठूं आई, वा तो थारे जीजा कने है। अच्छा, जीजा कने है के? चल ठीक है, फिर तू चाल, अर मैं कोई व्यवस्था करके आऊं। देख भैया, जल्दी कर जो भी करनो है, मने घरे बड़नो है। अब मैं कहूँ आधे घंटे के मां भाभी ने एकदम सेट कर देंगा आपां। चलो मैं चालूं घरे। थारी सेवा होसी फुल। ठीक है। हे भगवान, के करां, कियां करां? हेलो, अरे तू घरे है के? अरे तेरे कन कोई बिल्टी पड़ी है के? हाँ, असली नकली है जिसी, कोई दिक्कत कोनी। हाँ, तो इयां करे, तू काशी काका आळे खेत में आ, बिल्टी ले गया। तू पाणी संभाली, मैं आधा घंटा कोई छुट्टी मारूं। हाँ, ठीक है, ले ले 100 रुपया। यार, सारा रुपया पर चाले। चालां बठे, बोर कनी चालां। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। भाभी, ओ भाभी। अरे अब कुण आ गयो, के चाहिए? हाँ बताओ, अब थाने के चाहिए? नहीं थाने आपके घरे शांति कोनी मिले के? मुंह चक्कर आ जाओ लोगां घरे सलाह कर गई। अरे म्हारे काम धंधो है। ओ भाभी, सारी दुनिया शांति खातर ही फिरे, लेकिन मिले किने कोनी। क्यों? लोगां ने ठा ई कोनी शांति मिले ही कठे। एक जगह मिले, देखो तो मैं बता दूं। अरे मन्ने तो ना बताओ, जठे भी मिले नी थे जार लियो, थाने जरूरत है शांति की। मैं तो मेरे घरे शांति हूँ जे कोई ना छेड़े तो। अर बाकी बातां छोड़ो, थे मन्ने या बताओ क्यां में खोटी करण आया हो? अरे भाभी, थे जी बीपी की दवाई चालू कोनी करी के? दबादब चालू कर लियो, नी तो नाड़ नूड़ पाट जाएगी। बाकी मैं के लेणो है, थे या बताओ काको किने है? जेब में, काढ ल्यो। अरे मन्ने ठा है के कठे है काको? अरे पहली बात ना मन्ने बतार जावे किदे जावे किन्ने ना। अरे बियां भी थे काके कनूं कराओ के हो, या बताओ। थारे लायक काके कने की कोनी, थारे बरगो ही काको है। मेरे बरगो काको? ना, थे काके ने परख्यो ही कोनी। जे मेरे बरगो है तो इतो अड़ंगो चाले कोनी। काके कन तो ओ है जको कीं कनी कोनी। ओ ना बिकी, आ तो थारे गलतफहमी। काके कन तो ओ कोनी, मन्ने या लागे थाने काके चुंदी दे राखी है। थारे सागे माथो मारण में कोई तुक कोनी। बाकी बातां छोड़ो, आ काके की है। मैं गामतरे गयो जो काके कनूं मांगे ले गयो, गामतरो काढिए हो। अब काको किने बता दियो, जको पूठी कर दूं। मरे भागणी गए। अरे बिकी, काके कन तो पेरण ने पूरा सूरा पुर ई कोनी। आ बिंटी कठूं आगी? मन्ने या लागे कोई चकचाके दे दी होणी थाने। चुंदी देवे काको? ओ भाभी, अरे पुर कोनी जदी तो आ है, आ ना वार तो पुर वार। अरे ओ बिकी, इयां राबड़ी सी ना रांधो, राम भलो करे थारो। थे केणो के चाहो, मन्ने स्पष्ट बता द्यो। अर जे आ वार तो पुर के फेर न्यारी चीज है, पुर भी तो होणा चाहिए काके कन ढंग का। अरे भाभी, थे बात ने समझो। काको आपकी सारी जिंदगी में बहुत नाना चाल्या, नाना चाल चाल के, फोड़ा देख देख के, तोड़ा देख देख के, 50 तोला सोनो भेळो कर लियो, जद काके कन आ है। 50 तोला? ओ रे, जद ही मैं सोचूं बिकी, जे कोई सब्जी मंगा ली तो सब्जी लिया के दे नी, घरे ढंग ऊं राशन पाणी लेगे ही कोनी आवे, गाम में कर राखी उधार तीन जान की। मन्ने लागे ओ धन सारो आं में ही भेळो करे है फेर, जद ही 50 तोलो सोनो कर लियो काके। अरे भाभी, ठा तो मन्ने ही कोनी हो भी काके कन इतो सोनो है। आ मैं बिंटी मांगी नी, जद मैं ये काका के जिक्र ला लियो, मो सोनो सोनो कितो है। बा कियो बेटा सोनो तो है लगभग 50 तोला। फेर वो के करूंगा कि करणो की है, जे बीनणी बढ़िया सेवा करी तो बेटे बहू दे द्यांगा, ना करी तो सीधी बेटी ने दे द्यांगा। जद मैं कियो चलो काम तो ठीक ही है, सेवा करे तो देणी चाहिए, बाकी काको कठे बता दियो, मैं जाऊं। अच्छा, जको सेवा करसी बिने देसी। हाँ, बियां तो बात सही है बिकी, सेवा करे नी बिंगो ही हक बणे। थारो काको तो के ठा कद सी आसी अर किन्ने गेड़ा है, या तो मन्ने पकड़ा जाओ बिकी बिंटी, अर नहीं तो फेर आवे जद दे जाइयो फेर। ना ना भाभी, थाने कोनी पकड़ाऊं, जे मुड़गे देवे ना तो रमाण हो जे, बाने देस्यूं, मैं आप ही ढूंढ लूंगा। तू अठे के बाप को सिर ढूंढ देसी, तेरूं पहला तो ढूंढ के बापू की सेवा कर देस्यूं मैं। ना रे भाई, अब वो डेण के ठा कठे लादसी। पहला तो इने घरूं टपाणो औखो हो रियो, अब ढूंढणो औखो होण लाग रियो है। के ठा कठे जागे मरियो है। ले बता, बठे लकड़ियां में नस दे राखी है, इसो काम घरे तो कोन करे नी, अठे लाग रियो है करण ने। पिताजी। हाँ बेटा। अठे के करण लाग रिया हो? वो धोलू ने कियो चा बना दे, वो कहे भाई बन सटी कोनी, पहला लकड़ी तो ले गया हो, तो लकड़ी काढ़ो बेटा, फिर वो चा बना के देगो मने। अरे पिताजी, देख तू क्यां में लोगां का नेरा काढ़ता फिरो इयां। चालो अपने घरे चालो। थे तो रीस मान गया, वो गलती होगी, मैं थाने की ज्यादा ही बोल गई। वो काम बोळो नी घरे जद करके थाने ध्यान है, बीपी ऊंचो नीचो होतो ही रेवे मेरे तो। आजो थे घरे चालो, मैं बना देस्यूं। चलो बेटा, बीपी तो कोई बात कोनी, हो ही जाई करे, बाकी रीस तने तो लेके है, बाकी जो भी हो ही जाई करे कोई ना, हो जाए पिताजी, पर मुड़गे कोनी होवे, आगू मैं ध्यान राखसूं, कोई नी। बस एकर एकर माफ कर दियो, बहू बेटी बरगी होवे, बियां तो बेटी हूं गलती हो जाए। ठीक बेटा, मैं तो गुस्सो मानी ही कोनी हो। चलो तो छोड़ो लकड़ी ने, चलो घरे चलो। ठीक बेटा। अने तो पड़ी रहने दो। ठीक बेटा, ठीक। आजो। ले, बेचारी दुखी हुई अठे बैठी है। सही बात है, पीर में दुख हुए जो जी तो को लागे नी। कमाल होगी तेरी, पहला तू मन ढूंढई, अब मैं तन ढूंढूं। अरे तो ढूंढनी तो पड़ी सी, मैं घरे जान जो तो ही कोनी, तो मैं अठे बैठ गई। अब तो सेटिंग करी आयो के? अरे तन ठा तो है मैं खाली खुड कोन काढूं, बढ़िया जोर को काम जचा दियो, फुल सेवा होवेगी। जद ताई काको जीवता रहेगा, इत्ते काके ने घी, दूध और चूरमा चलेगा। बस विक्की, इतो तो मने तेरे पर विश्वास हो। बस मेरा तो नी बाप की सेवा हो जाए, फिर मैं सासरे में सुखी हूँ। मने तो आंगो ही दुख है, बठे में सारो सही है। अब बाप की कोनी, तेरी भी सेवा होवेगी। जाके तो देख ले, बढ़िया चा कॉफी चलण आरी है। बस विक्की, भाई होवे तो तेरे वर्गा होवे। हाँ तो क्वालिटी है ये, हरेक समझे कोनी मेरो टैलेंट। जो पिताजी, चा बढ़िया बनाईड़ी है। हाँ, चा तो ठीक है। अदरक अदरक, सूंफ सांफ, इलायची गेर के नी, कड़ाकेदार चा बनाईड़ी है, पी लियो। अर फिर 2-1 बजे सी है नी रोटी बना देस्यूं, गर्मा गर्म रोटी खा लियो। फिर 5-1 बजे सी है नी, आपणे भैंस ब्याईड़ी है, बीं खीस बना देस्यूं, खीस खा लियो। अर पिताजी, तबीयत खराब हो रही है, खांसी हो रही है थाने, तीन टेम दी है दवाई, बा लेणी है, ठीक है नी, ढंगू ले लियो, नहीं तो तबीयत बोळी खराब हो जीसी। हाँ बेटा, इतनी जे सेवा करसी, फिर तो मैं तंदुरुस्त ही हो जाऊंगा, ठीक ही हो जाऊंगा, फिर तो कोई बात ही कोनी। पिताजी, तंदुरुस्त तो थाने करके ही छोड़ूंगी। 5-1 किलो घी भेळो कर राखी है बढ़िया, पिंडिया जमा के देस्यूं थाने। तो बेटा, 5-1 किलो घी कट्ठो कर राखे है, तो वो काशी पूछतो फिरो, 2 किलो बिन दे दिया कि 2000 रुपया बंट जाएगा। हाँ, अब समझ में आयो है मेरे। अने डेण 50 तोड़ा सोनो कियां भेळो कर लियो, भेजा नानो चाले नी। बेटा, के एकला बड़बड़ावा? की ना पिताजी, मैं इयां की बेचां कोनी घी, आपां आप बरतांगा। बताओ, थे खाइयो नी, थाने तकड़ा करांगा, आप तो थे जूझता फिरो, अर लोगां ने बता घी बेचता फिरो थे, रहण द्यो। अच्छा, ठीक, ठीक। और पिंडिया जमवा लियो, और तीन तीन भैंसां को दीणो है, गाजर पाक कढ़ा लेवांगा। सर्दी सर्दी हाले ही कोनी, तकड़ी खुराक खाशो नी पिताजी, तो तकड़ा हो जाओगा थे। हाँ बेटा, इतोड़ो को खेत में पूरो हो जाऊंगा फिर। आ तो आई तो चाहूँ पिताजी। अच्छा बेटा, तू पूरो करना चाहे या मने? क्यां में पिताजी, इयां को खुराक ना खाई तो पूरा हो जाओगा। मैं चाहूँ आंखां आगे बैठा रहो था मेरे, जद को जमावणो दबके खा लियो बढ़िया। ठीक, ठीक। राम राम पिताजी। हाँ सुमन बेटा, ठीक। कद आई तू? अभी आई पिताजी। अच्छा, अच्छा, हाँ ठीक हूँ बेटा मैं। जमा सही टाइम पर आई है कंचन, बढ़िया आपणे दीणो है तीन तीन भैंसां को। अरे पिताजी नी इती देरी मैं कही भी जमावणो जमास्यां थे खा लियो। अब तू ही आईड़ी खा ले कि हाडा पर चामड़ी आ जाए तेरे, देखी कियां हो रही है। चलो बेटा, मां जाओ फिर चा पानी पियो। आजा चल मां चल। हाँ। चलो।